और वह सबको जानकारी दें कि गाना कब आवेला बा, एकर टीजर कब आवेला बा। तो अपडेट ले कौन सिंह कहन होकर चाहे और अदर सिंगर होके ना लगा था कि वो गाना जैसे केहू गाना लेके आई इस साल सावन के। नमस्कार प्रणाम तरह सबको बतला दी कि ये सावन के तीसरा गाना है अपने पावर स्टार पवन भैया के आ रहा बा एजे फिल्म से। तब रउआ सबके इंतजार रही कि गाना कब तक आवता, डेट आते ही हम जल्द से जल्द अपडेट देंगे रउआ सबके। तो रउआ सबको बता दी कि ये गाना में रउआ सबके मन पसंदीदा बेबी काजल के साथ पावर स्टार पवन भैया नजर आई। तब रउआ सबको बतला दी कि ये गाना के टाइटल है मजनुए के दुल्हा बनाई जी। ये है गाना सावन का यानी बोल बम का गाना है अपने पावर स्टार पवन भैया के। रउआ सबको बतला दी कि ये गाना में काम के कैले बा। तो गाना के लिखले बानी शैलेश राज यादव जी और म्यूजिक दिखले बानी प्रियांशु सिंह जो कि पावर स्टार पवन भैया के फेवरेट म्यूजिक डायरेक्टर हैं। रउआ सबको बतला दी कि आगे गाना के गैले बा। तो गाना के गैले बानी अपन पावर स्टार पवन भैया और उनके साथ में शिल्पी राज। तो गाना तो लाजवाब होगा, लेकिन देखे के हमने के ई बा कि ई भी गाना का बाबा से ताल्लुक रखा था या फिर पिछला गाना जैसे आ रहा था चूड़ी हरी हरी वैसा ही गाना हुई। गाना तो पवन भैया के सब बहुत अच्छा गाना आ रहा बा, लेकिन कुछ खास बाबा के ऊपर गाना आयल जो उनकी फर्स्टे गाना आ रहा है ये भोले बाबा। हमके तो ना लगता कि ये भोले बाबा जैसा गाना फिर बोलबम के आई, वो भले पवन सिंह कहन होकर चाहे और अदर सिंगर होके ना लगा था कि वो गाना जैसे केहू गाना लेके आई इस साल सावन के बोलबम में। अगर आवता तो बहुत बढ़िया बा, है कि वो गाना सुनला के बाद मन मगन हो जाता, बहुत अच्छा लगा था। और ये सब गाना जौन आ रहा बा तो बस सिर्फ हिलावे खातिर बा कमर, उससे ज़्यादा कुछ बाबा के भक्ति के रस नहीं खे उस गाना में। तो रउआ सबको बतला दी कि ये गाना एजे फिल्म्स चैनल से आई, जवन की अभी नया चैनल बा। आप लोग अगर सब्सक्राइब ना कैलो कि तो चैनल के जाके सब्सक्राइब कर लिखा है कि गाना जब भी आई एजे फिल्म्स पर आई। और ये गाना कब तक आई, जितना जल्द अपडेट मिली हम उतना ही जल्दी रउआ सबके पास पहुँचाएँ और रउआ सबको जानकारी दें कि गाना कब आवेला बा, एकर टीजर कब आवेला बा। तो अपडेट कैसन लागल कमेंट करके जरूर बतलाम जा। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक लिए नमस्कार प्रणाम।